जी हाँ, तो समस्त ग्रामवासी बाड़ादरहा आप मन के तहे दिल से स्वागत करते हैं। आज हमन ऐसे शख्स ला मिलाना चाहत हन, जेकर क्रिकेट के चलता यत्र तत्र सर्वत्र एति ओति चारों कोति होवत हे। माफ करिहा, बीच में गरवा पिछरू आ जाथे, ओकर लिए मैं तहे दिल से आप मन ला माफी चाहत हूँ। हाँ, तो हमन ऐसे खिलाड़ी के इंटरव्यू लेहे जाबो। बोजा आजा, बोजा आजा, कैमरा में बोजा आजा। समय के नुकसान घलो होवत हे, अउ तुमन बोर घलो होवत हे। तो हमन चला वो खिलाड़ी ला बुलाना चाहत हन। कैमरामैन पुसुराम के साथ सुकालू के नाती, देखत रहा हमर चैनल के नाम हे आँखी के फूटत ले। त चला हमन ओ खिलाड़ी ले मिलाना चाहत हन, देरी ना करते हुए हमन ओ खिलाड़ी के पास जाना चाहत हन। भैया, आ गया हो। सर्वप्रथम हमन ए जानना चाहत हन कि आप मन के खेल के शुरुआत कहाँ से होइस हे? टिकरा ले। टिकरा यानी चरवानी टिकरा। भटका पारा। भटका पारा। उहाँ के पीछे नरमी, गर्मी, मतलब सब मौसम विपरीत दिशा में भागथे। सरपठा। सरपठा। त आप मन के जायचा करे बा, मैं मुरा पार के वो नदी ले आए हूँ। देखे हो ये वो नदी ला? हाँ, हाँ, देखे हूँ। देखे हा? ओही पार ले आए हवा। तू बहुत बड़े प्लेयर है, प्रति मैच के रुपए लेथा तू? जतको मिल जाए, यही तो चाहिए खेल भावना में। अउ तुम्हार खेल के प्रति का रुचि हवय? क्रिकेट सिर्फ मोर बर खेल नहीं है, क्रिकेट मोर जिंदगी है। बहुत ही अच्छी बात कहिस हे, मोर आँखी नम हो गए कि क्रिकेट है जिंदगी है। चला, चला। त ए खेल के प्रति तुम्हार घर के मन तुहला सपोर्ट करथे? अब घर के बात करे तो घर वाला मन जानथा तुमन, माँ बाप मन चाहथे कि ओकर बेटा इंजीनियर बने, डॉक्टर बने, टीचर बने। अब तू कछु अपन अलग रुचि राखिया, डांसर बने के, सिंगर बने के, रैपर बने के, क्रिकेट बने के, तो घर वाला मन बिल्कुल सपोर्ट नहीं करे, जो उसने मोर सपोर्ट नहीं करे। सही कहा था। सोच मारे कान ला छोला, खेल में गवे का झांट ला सपोर्ट करी। अबे, बोल बे, बोल बे, बोल बे, बोल बे। माफ कर, ध्यान मत दिहा, मोर हेटर से। त आगे के इंटरव्यू ले बढ़ाते हुए हमन आप ले जस के तस करके दिखाबो, तुमला बताना है कि वो कौन खिलाड़ी है काके। तैयार है तू? चालू है? चला। चला। चालू करत है। चला, चला। बतावा बेट ला। राशि रखे? इंटरव्यू के बाद तुमला राशि के साथ केपी घलो मिली। हाँ, ठीक है। ठीक है? हाँ। लेकिन सच सच जवाब दिया भाई। हाँ, देवना तो मोरे है। अरे, मैं रिएक्शन करके बता, हाँ, ओकर बाद तुमला बताना है कि कौन खिलाड़ी के काके। हाँ, ठीक। हमन के यही उद्देश्य है। हाँ, ठीक, ठीक। कतक जानथा तू खेल के बारे में, ओला हमन जान। अरे, चला तो सब जानते हैं माइक ला धरा। सब जानते हैं। हाँ, हेलो, हेलो, हेलो। ए, का करे? अरे, ये तो हमर विराट भैया के जी, विराट कोहली। 182 मिलियन फॉलोअर है, तेला काबर नहीं जानी? ये तो सरल क्वेश्चन है। 182 मिलियन फॉलोअर्स? छह अगर छह कोई। अच्छा। हाँ, हाँ। नहीं, वो मोर आइडल है, उसे देख के मैं सीखा हूँ। अच्छा, ये तुम्हारा आइडल है। हाँ। दूसरा क्वेश्चन। ए, का करे? का करे? झांट मार दो ना मोला ती। क्वेश्चन के जवाब दे। का लाल क्वेश्चन का जवाब दा, मैं ती मार, झांट मार दो ना मोला ती। देखो, देखो, कछु नहीं हो, मेडिकेट मंगवा लेबो। बताओ, ए, का करे एक्शन है? का करे एक्शन है? बलबलहा साथ मारे है धोनी के जो, का करे हो? तू MS Dhoni picture ला देख के ला कहे हवा। त दू क्वेश्चन के आंसर तू दे डारा, लेकिन तीसरा पड़ाव बहुत ही कठिन है। का बा पता है? यह कौन बनेगा करोड़पति घलो नहीं कोई। ओह नो! यह इंटरव्यू है। त तीसरा क्वेश्चन। ए ना चला रे, करन जी, बहुत टाइम वेस्ट कर दो, घर जाबो रोती। चल, चल, गौर से देखत रहा। यह का करे? सौरभ गांगुली। ना। सोच के बता, का करे? वीरेंद्र सहवाग। वीरेंद्र सहवाग, चौनी है। ए टुरा, सुरेश रे, सुरेश, सुरेश, सुरेश। ता बतावा। मैं जानदार, मैं जानदार, मैं जानदार है। यहाँ सुरेश महिलांगे। सुरेश महिलांगे? हाँ। सुरेश महिलांगे नहीं होय जी, वहाँ। तो कौन है? नाम में तू पहुंच चुके हा, लेकिन सरनेम ला झांट तू गलत लगा था। अनुमान करा, वह सुरेश रैना होथे, रैना। त आगे पीछे में का जात हे? सुरेश तो है ना, सुरेश तो लगा थे ना। का जो घटना में? महेंद्र सिंह। हाँ, कुछ नहीं, चलो, चलो, बताओ। चौथा क्वेश्चन, ठाढ़ डौका है, 7 फुट 7 इंच के। काय जी? डौका जी, ओकर देखे बालद मन के फटथे। कहाँ? जो भी फटे, लेकिन फटथे, थर थर कांपथे, थर थर। ओ मारथे त गेंद ह ना, ओ देखत हे ओला। ले ना, बता ना कोन। हाँ, चल, ठीक है। ओतके दूर जाथे। हाँ, ठीक। 7 फुट। 7। ठाड़ डौका हे। बांगड़ करिया। बरं सर। मोला करिया कथा तो निपोर। मैं गोरिया। ओकर ले जादा। हाँ। महू करिया, लेकिन ओकर ले जादा। बता ना। ओ करिया होइस त का होइस? चल ना, आते बैठो था बोर। ओ करिया होइस त का होइस? बड़े बड़े सेलिब्रिटी मन मरथे जी ओकर ऊपर। कोन, करण जौहर? हाँ, हाँ, वही, वही। दो तुम बाद में दिया इंटरव्यू के बाद। त ये दे, ई करन धरथे हो। अब ऐसे खड़ा होथे हो। डौका हे ना? आए, त ऐसे मत हो। चल, चल, चल। बोला, बोला। एक खड़ा। एला तू धरा, एला मोला दुआ। यह हमर भगवान क्रिस गेल। Chris Gayle. Chris Gayle. वो हमर देवता हे। देवता हे। बहुत ही अच्छा जवाब दे हा तू ना। पांच क्वेश्चन मा। मोरे हा। पांच क्वेश्चन मा आधा ला दे हा, आधा ला, मतलब, चोचो भरो कर दे हा। ओकर लिए तुमला केक भी राशि दहा का रहा तू? राजश्री अगर सही उत्तर दे रहा था, मिलतीस। ओ नहीं, ओ नहीं, मोला राशि दे तू, तू राशि दे के बोले बुला रहा। मैं खा, तू ना, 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 मैं तू जा, देवा, मोर माइक लगा। देवा।